आउज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु असां हिन क्लास में सिखंदासीं इम्परेटिव सेंटेंस जे मुतलिक़। इम्परेटिव असां चवंदा आहियूं अमरी जुमला। अमरी जुमला कहिड़ा हूंदा आहिनि? इहे जुमला उहे हूंदा आहिनि जेके असां हर जॻह ते ॻाल्हाईंदा रहंदा आहियूं, लेकिन असांखे इहो ख़बर नथी पवे त इहे जुमला कहिड़ा आहिनि ऐं आख़िर इन्हनि खे इंग्लिश ग्रामर में कहिड़े हिसाब सां लिखिया वञनि था ऐं इंग्लिश ग्रामर में सेंटेंस जो इहो कहिड़ो काइंड आहे, इहो सभु असां हिन क्लास में सिखंदासीं। लेकिन हिन क्लास खे स्टार्ट करण खां पहिरीं असांजी हिकु रिक्वेस्ट हूंदी, जेकॾहिं असांजे चैनल खे अञा ताईं नाहे सब्सक्राइब कयो त हींअर असांजे चैनल खे सब्सक्राइब करे छॾियो ऐं साथ ई बेल आइकन जे बटण ते क्लिक करियो ताकी अव्हांखे असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो जो नोटिफिकेशन मिली सघे। ऐं जेकॾहिं असांखे सपोर्ट करणु चाहो था त हिन क्लास खे लाइक करे छॾियो। चलो स्टार्ट कंदा आहियूं पंहिंजी क्लास खे। सब खां पहिरीं असां हिन जी डेफिनेशन खे ॾिसंदासीं त हिन जी डेफिनेशन कहिड़ी आहे। हिन जी डेफिनेशन कुझु हिन तरह ते आहे: अ सेंटेंस दैट एक्सप्रेसिस कमांड, एडवाइस, प्रोहिबिशन, रिक्वेस्ट, इंटरेक्टिव, परमिशन, प्रोपोजल और एक्सहॉर्टेशंस इज कॉल्ड इम्परेटिव सेंटेंस। तंहिंखे असीं सिंधी में हिन तरह ते चवंदा आहियूं: उहो जुमिलो जेको हुकुम, सलाह, मना, अर्ज़, मिंथ, इजाज़त, तजवीज़ या ताक़ीद ज़ाहिर करे त हिन खे अमरी जुमिलो चइबो आहे। असांखे हिन डेफिनेशन मां इहो ख़बर पई, जिते असां कंहिंखे अर्ज़ करियूं उहो जुमिलो असांजो थी वेंदो इम्परेटिव जो, जिते असीं कंहिंखे मिंथ करियूं उहो बि जुमिलो असांजो थी वेंदो इम्परेटिव जो, जेकॾहिं असां कंहिंखे इजाज़त ॾियूं पिया तॾहिं बि उहो जुमिलो सॾराईंदो इम्परेटिव सेंटेंस जो। चलो हिननि खे असीं डिटेल सां क्लियर कंदा आहियूं मिसालनि जी मदद सां। मिसालनि जी मदद सां असां हिन खे डिटेल सां क्लियर कंदा आहियूं त कमांड जो जुमिलो असां कहिड़े हिसाब सां कंदा आहियूं, एडवाइस जो जुमिलो असां कहिड़े हिसाब सां कंदा आहियूं। चलो हिननि खे डिटेल सां क्लियर कंदा आहियूं मिसालनि जी मदद सां। असां वटि कुझु मिसाल आहिनि। असां वटि जेको फर्स्ट मिसाल आहे उहो आहे रिस्पेक्ट यूअर एल्डर्स। हिन मिसाल में इहो चयो वियो आहे त तव्हां वॾनि जी इज़त करियो। हिन में असां अॻे शख़्स खे सलाह पिया ॾियूं, हिते असां अॻे शख़्स खे मना कोन पिया करियूं या हिन खे अर्ज़ कोन पिया करियूं या हिन खे असां मिंथ कोन पिया करियूं, हिन खे असीं सलाह पिया ॾियूं त तव्हां वॾनि जी इज़त कंदा करियो। नेक्स्ट असां वटि एग्ज़ाम्पल आहे ब्रिंग द वाटर, पाणी आणियो, पाणी खणे अचो। हिते असीं हुनखे सलाह कोन पिया ॾियूं, हिते असीं अॻे खे अर्ज़ करियूं पिया त तव्हां असां लाइ पाणी खणे अचो, यानी हिते असीं छाजी ॻाल्हि करियूं पिया, अर्ज़ जी ॻाल्हि करियूं पिया। असां ॿ मिसालनि मां असांखे इहो क्लियर थी वियो त इम्परेटिव सेंटेंस कहिड़ा हूंदा आहिनि। चलो वधीक मिसाल कंदा आहियूं। नंबर 3 में मिसाल में आहे प्लीज़ हेल्प मी, महिरबानी करे असांजी मदद करियो। हिन में असीं हुनखे अर्ज़ करियूं पिया, हुनखे छा करियूं पिया, हुनखे असीं अर्ज़ करियूं पिया त अव्हां असांजी मदद करियो। जेकॾहिं असीं 2 दफ़ा 3 दफ़ा चवंदासीं, इन खां पोइ इहा साॻियो सेंटेंस सॾराईंदो मिंथ ते, यानी असां हुनखे वरी वरी चऊं पिया न, वरी वरी हिन खे मिंथ पिया करियूं त अव्हां असांजी मदद करियो। अव्हांखे ॻाल्हि क्लियर थी वई त इम्परेटिव सेंटेंस कहिड़ा हूंदा आहिनि। चलो हिकु ॿियो मिसाल आहे डोंट ईट मच, वधीक मानी, वधीक खाधो न खाईंदा करियो। हिते बि असां हुनखे अर्ज़ करियूं पिया, हिते हिनखे असीं हुकुम बि ॾियूं पिया, सलाह बि ॾियूं पिया त तव्हां जेको आहे सो वधीक मानी या वधीक खाधो न खाईंदा करियो। असां वटि हिकु ॿियो मिसाल आहे गेट आउट, यानी हितां निकिरी वञ, हितां हलियो वञ। हिते असीं हुनखे हुकुम पिया ॾियूं, हुकुम करे रहिया आहियूं त तव्हां हितां निकिरी वञो, हितां हलिया वञो। चलो हिकु ॿियो मिसाल कंदा आहियूं हुशअप, चुप थी वञो, ख़ामोश थी वञो। असां हुनखे मना पिया करूं, लेकिन ॻाल्हाइण तां असां हुनखे छा पिया करियूं, मना करूं पिया ॻाल्हाइण तां त तव्हां जेको आहे सो चुप थी वञो, न ॻाल्हायो। उमेद करियूं था त तव्हांखे हीअ क्लास पसंदि आई हूंदी। जेकॾहिं पसंदि आई आहे त हिन क्लास खे तव्हां लाइक करे छॾियो। चलो हिन खे रिवाइज़ कंदा आहियूं। हिन क्लास में असीं इम्परेटिव सेंटेंस जे मुतलिक़ सिखियोसीं। इम्परेटिव सेंटेंस कहिड़ा सेंटेंस हूंदा आहिनि? इम्परेटिव सेंटेंस असां चवंदा आहियूं उहे जुमिला जंहिंमें असां कंहिंखे अर्ज़ करियूं, कंहिंखे मिनत करियूं या वरी कंहिंखे सलाह ॾियूं त अहिड़नि जुमिलनि खे असीं इम्परेटिव सेंटेंस चवंदा आहियूं। जीअं असीं हिते कुझु मिसाल कयासीं, मिसालनि जी मदद सां मूंखे डिटेल में क्लियर करायोसीं त इम्परेटिव सेंटेंस कहिड़ा हूंदा आहिनि। चलो अॼु जी हिन क्लास खे हिते ख़तमु कंदा आहियूं। इनशाला असां हाणे हिकु ॿी क्लास सां तव्हां सां मिलंदासीं। तेसिताईं ख़ुदा हाफ़िज़। सिंध बारा जियन, सिंधी टोपी अज बारा जियन, इहा सिंध नदी रीता सिक भरी प्रीता, रची नची यारो अंत हिकिड़ो